जी प्रणाम। हमें संजीत संजीत बखरिया और अपने सब देख रहे हैं खबर मगही। खबर सब भाषा, मतलब देश, दुनिया, गांव जवार के समाचार अपन भाषा मगही भाषा में। खबर मगही, मगही भाषा आंदोलन के मदद। तो आज लोक आस्था के पर्व छठ नहाय खाए के साथ शुरू हो जाए थे। छठ के महिमा कौन न जाने। साक्षात देव सूर्य के समर्पित ई पर्व बिहारी के पहचान, शान, अरमान और समाजवाद पे भी एकदम सटीक बैठे वाला ई त्यौहार है। यही एक पर्व है जहाँ दूर दराज में भी रहे वाले बिहारी अपन घर लौट जहाँ न लौट पावा, जे जहाँ है वहीं। हम आज पहुँचली है फल्गु नदी के किनारे, जहाँ लोग नहाय खाए के लेकर के व्रती लोग के भीड़ जुटल है और हम देखेंगे वहाँ से लाइव रिपोर्ट। तो चलती देखती। आज छठ मैया के पर्व छठ नहाय खाए के साथ शुरू हो गए हैं। बाजार उजार में भारी भीड़ है, लेकिन अभी हम सबसे पहले दिखावे थे अपने सबके फल्गु नदी के तट से लोग, व्रती लोग नदी आ रहे हैं, आ रहे हैं, पूजा पाठ करके जा रहे हैं। जैतन नहाय खाए के साथ पर्व शुरू हो जात। लौकी, अरवा चावल, चना के दाल से बनल भोग लगेतन और ओकर बाद यहीं से आज से पर्व शुरू हो जात, जो लगातार 4 दिन, कल लोहंडा, परसों पहली अर्घ, संझौकी अर्घ और उसके बाद पारन। 48 घंटा का उपवास कल से शुरू हो जात और विधि विधान तो आज से शुरू हो गए हैं नहाई खाई के साथ। एक बार फिर देखू, फल्गु में काफ़ी भीड़ जुटल है। अलग अलग घाट पर लोग पहुँच रहे हैं, जे स्नान के बाद तो आज नहाई खाई के साथ पर्व शुरू हो जात। नहाई खाए लगी लोग फल्गु तट पे जुट रहे हैं और ऐसे ही हर जगह जहाँ भी पानी के स्रोत है, चाहे आहर हो, तालाब हो, पैन हो, नदी हो, लोग पहुँच रहे हैं। आज औरंगाबाद के देव सूर्य मंदिर के पास भी काफ़ी भीड़ हो, गया के भी फल्गु नदी हो, फल्गु नदी के कोइयो घाट हो, चाहे फिर तालाब हो, सब जगह छठ व्रती के भीड़ लग रहा नहीं। बाजार में रौनक बढ़ गए है। वहाँ भी ले चल रहे अपने साथ। घाट सजवली मनोहर, मैया तोर भगतिया पार, मैया तोर भगतिया पार। लीना रगिया मैया, दीही आशीष हजार, दीही आशीष हजार। पहिले पहिले हम कहिनी। त कृपा करके खबर मगही के यूट्यूब पर सब्सक्राइब करूं और फॉलो करूं फेसबुक और ट्विटर पर। खबर पढ़े ले जाऊं www.khabarmaghi.com पर।